कौन लिखली इस्कारितो जिहुदा विषय रे आमे इस्कारियत माने कौन गाँव ना इस्कारित बोले गाँव ना बा कोई पारबे आपण सहर नाम जिहुदा माने किए कहबे प्रशंसा इस्कारितो गाँव रु आसीथिबारु आंको ना कौन हैला इस्कारितो जिहुदा जिहुदा शब्दर अर्थ हैला प्रशंसा जिहुदा गोटे गोष्ठीर ना जिहुदा गोष्ठी किए आसिले जीशु ख्रीष्ट जिहुदा गोष्ठी आछन दाऊद महाराज से जिहुदा गोष्ठी आछंती आउ ए जिहुदा विषय रे आमे शिखबा आमे से तार जीवन चरित्र विषय रे शिखबा शेष समय अभिषिक्त की प्रकार भाव से काम करिछि आमे ता विषय शिखबा मु काई कहूछि आज ख्रिस्टियन समाज गोटे पैशन वीक मध्य दे जाउछि आमे एई व्यक्ति को विषय रे शिखबार आवश्यक रहिछि सेति पय आपण मानकु मु कहूछि एइटा होछि मंडली चर्च तापछे एटा होछि चर्च रो बाहर दुई प्रकार शत्रु गोटे हैला बाह्य शत्रु आ गोटे अंतरंग शत्रु जिहुदा कोडी अछि डेंजरियस इस्कारित जिहुदा मंडली भितरे थिबाडा ए माने कोन करबे ए माने चर्च घर भांगबे चर्च ऊपर झंडा बांधबे माने एमानकर काम हैला सेटा मात्र एई भितरे थिबा लोक हमकु नष्ट कर दबो हमकु बर्बाद कर दबो हमकु नरक आड़ को नहीं जीवो सेति पाई मु आरथर विलियम विषय कहितली एबे इस्कारित जिहुदा विषय कहूची ये मंडली भितरे थिबा लोक पूरा अभिषिक्त लोक आंकु चिन्हवाड़ा बहुत बहुत कष्ट आपण माने निजे निजे कहिबे इस्कारित जिहुदा विषय रे हला इस्कारित जिहुदा प्रथम गुण कहंतु जिहुदा विषय रे हां सेति कर से जने प्रेरित हां कि नहीं लोभ से लोभ परे कहबो सीटा प्रेरित माने किए जो फाइव फोल्ड मिनिस्ट्री हमर अछि फाइव फोल्ड मिनिस्ट्री रो हेड किए प्रेरित एते उच्च पद इस्कारित जिहुदा ना आगरे प्रेरित बोली के लिखा जाउछि परमेश्वर आंकु नीचे बाछि थिले आंकु बाछवा पे कोन करथिले लूक 6 अध्याय 12 पद समस्त रात्रि जापन कर कौन प्रार्थना करुथिले यीशु को पछरे देखला बेले पूरा एते एते लोक यीशु को पछरे भर्ती हेइचନ୍ତି एबे यीशु कौन करूचंती प्रार्थना करूचंती बाछवा पे पिता एमान को भितरु काहाकु मु बाछबी शिष्य भाबरे सेते बेले से प्रार्थना द्वारा जानि पारुचंती एई 12 जन को तुमे कोन करबार छी बाछवा आगु प्रभु यीशु तो केमती बाछथिले प्रार्थना द्वारा किए बाछथिले बुझंतु एमिति लोक लास्ट को ये कौन करुची यीशु ख्रीष्ट को विक्रय करुची लास्ट को फांसी हेकिना मरुची की अवस्था की प्रकार एमिति लोक गोटे जाको यीशु ख्रीष्ट बाछिचंती सेमिति हेई पार बोले भाभी देखंतु को प्रकार व्यक्ति माने मंडली भितरे रहिबे हमकु बाछिबा को पड़बो हमकु जने व्यक्ति गोटे यीशुंकर पेंटिंग करबा पे लोक खोजुते काकू देखिबी किए यीशुंको परि अछि तांकर पेंटिंग करबी तांकर गोटे फोटो गोटे तयारी करबी खोजु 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 गोटे विश्वासी मिली गले
तांकु धरिकिना आसले आउ बसेले फोटोटा तैयारी कले समस्त को पसंद है केते सुंदर आमर प्रभु जीशु ख्रीस्ट ता पछे से शिष्य मान को बनैबा स्टार्ट कले बनो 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 बने खोजी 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 11 जन शिष्य को बनै देले आ जने शिष्य को कहा को बनेबू इसकार तो जीवदा पर किए दुसुची कहा को बनेबू लास्ट को खोजू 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 जने व्यक्ति मिलले ताकू बसै कि ना से इसकार तो जीवदार चित्र बनौछ बनलाल से पचारुची आज्ञा मते चिन्ही पारले ना चिन्ही पारने किए आपण प्रथमे आपण जो यीशुंकर चित्र बनैथिले से व्यक्ति मु एबे एमती किंतु हेलो मंडली डाबू खाइदेली मंडली जमी बिकी खाई डाबू बिकी खाई से लास्ट को मंडली ताको तोड़ी देला परे तार अवस्था एमिति हिला इसकार तो यहूदा परी जो माने पैशन ऑफ द क्राइस्ट मूवी देखिथिबे यीशु ख्रीष्ट को विक्रय कला परे इसकार तो यहूदार अवस्था केमिति जाहाकू देखले दुष्ट आत्मा का दुष्ट जुआड़े देखले को भलो विषय ताको दुष्ट नै दुष्ट आत्मा माने कहउचंती तू की लाभ रे बंची कि ना तू यीशु को बिकी देलु जा तू मोरे जा ये दुष्ट आत्मा माने एमिति करि देले लास्ट को जाई कि ना से फांसी कि ना मरि जाउ प्रिय प्रभु को लोक माने इसकार तो यहूदा परि लोकन को प्रभु बाछिथिले मनोनीत करिथिले प्रेरित ये तळपद लेखा जाउची पढंतु ସେମାନେ ସିମୋନ ଯାହାଙ୍କୁ ସେ ମଧ୍ୟ ପିତର ନାମ ଦେଲେ ଆଉ ତାଙ୍କ ଭ୍ରାତା ଆନ୍ଦ୍ରିୟ ଯାକୁବ ଓ ଯୋହନ ଫିଲିପ ଓ ବରଥଲୋମି ମାଥ୍ୟୁ ଓ ଥୋମା ଆଲଫେଙ୍କ ପୁତ୍ର ଯାକୁବ ଓ ସିମୋନ ଯାହାଙ୍କୁ ଉଚ୍ଚବି ବୋଲି କହନ୍ତି ଯାକୁବଙ୍କ ପୁତ୍ର ଜିହୁଦା ଓ ଇସ୍କରିତ ଜିହୁଦା ଯେ ତାହାଙ୍କୁ ଶତ୍ରୁ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ କଲା आंको किए प्रेरित ना देले इसकार तो जिहुदा को मते प्रेरित ना दिया आइछि ना भयंकर आ गोटे वाक्य पढ़िबा गीत संगीता पुस्तक 41 गीत इसकार तो जिहुदा विषय लिखा है 41 गीत 9 पद मोर बोले यीशु ख्रीष्टंकर से एते निकट प्रेरित जहन यीशु ख्रीष्टंकर बहुत निकट बोली कि आमे कहूचु मात्र बाइबल रे लिखा जाए जे कौन हाँ मोहर निजर सुहृदय बोली कहले इस्कारित जिहुदा को यीशु ख्रीष्ट निजर हृदय पर रखिथिले एमिति व्यक्ति से यीशु ख्रीष्टंकर सबुठारु निकट सबुठारु घनिष्ठ व्यक्ति इस्कारित जिहुदा लिखा जाउछ ता पछे तांको विश्वास कले इस्कारित जिहुदा को विश्वास कले जे मोहर रोटी खाइला हां से आम्भ विरुद्ध रे आपन गइटी उठाई अछि का विषय लिखा जाउछ ना बुझंतु तांकर कोन सुहृदय पुरी तार निजर हृदय इस्कारित जिहुदा देखो बोले काहे कि म कहूची एमिति लोक मान को देखि कि ना के भ्रांत हेबो नहीं भाई आमको टिके जाग्रत आमे रहिबा आमे वाक्यरु आमे भलो भाबरे शिखबा सबु आत्मा को विश्वास करबा नहीं आत्मा गुडी को आमे चिन्नी परिबा सेति पाए सब कथा आपण मान को मु कहूची ताबचे से किए उच्च शिक्षित पढ़िबे मो सहित गोटे वाक्य सहन 13 अध्याय ट्वेंटी 29 पद कारण जीवदा निकटरे टंका थोड़ी थिबारु कौन थिला टंका थोड़ी शिक्षित कहीं कहूची यीशु ख्रीष्टंकर टीम रे जड़े व्यक्ति थिला तांको नाला माथ्यू से टैक्स कलेक्टर थिले सरकारी चाकरी करूथिले से बहुत
पाठ पढ़ी मात्र माथ्यू ठारू मध्य अधिक पाठ किए पढ़ी इस्कारित जिहुदा गोटे फाइनेंस मिनिस्टर हेबार अच्छी बहुत पाठ पढ़वा दरकार वर्तमान भारत फाइनेंस मिनिस्टर किए हाँ वेरी गुड निर्मला नहीं है निर्मला सीताराम फाइनेंस मिनिस्टर ता पूर्व अरुण जेटली थिले एते शिक्षित से माने थिले से माने शिक्षित लोक माने आमानकर सबुठु टॉप भारतर सबुठु टॉप फाइनेंस मिनिस्टर बोल कहले मनमोहन सिंह से एते ब्रिलियंट लोक से सेति पाई तांकू सोनिया गांधी नै किना तांकू प्राइम मिनिस्टर कॉलेज एते ब्रिलियंट आउ टंका पैसा एते भलो जानि छथि इस पे तांकू फाइनेंस मिनिस्टर कर देथिले और प्राइम मिनिस्टर कॉलेज तबे इस्कारित जिहुदा जे उच्च शिक्षित उच्च पदरे अछथि कोन अभाव हैला कौन एमती है जिससे लास्ट को यीशु ख्रीष्ट को विक्रय करुची आत्महत्या करिकिना मरुची से प्रिय प्रभु को लोक माने आमे एसो विषय गुडी को जानिबा खाली गोटे आसुतिबा जाउतिबा नै आमे इस्कारित जिहुदा जे कि यीशु को बिकला से केते शिक्षित केते उच्च पद पाइतिला से ता पछे से भूत छोड़ौतिला भूत छोड़ौतिला कि नै केमिति अभिषेक से भूत मध्य छोड़ौतिला ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସବୁବେଳେ କहे ଏ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କରିବା ଲୋକମାନଙ୍କ ପଛରେ କେବେ ଧାଅ ନାହିଁ ପାଣି ବୋଟଲ ଧରି ତେଲ ବୋଟଲ ଧରିକିନା ଏଇ ପାଖକୁ ସେଇ ପାଖକୁ ଯିବେ ଆମର ଚର୍ଚ୍ଚର ପାଷ୍ଟର ତାଙ୍କ ପାଖରେ ଏତେ ଶକ୍ତି ନାହିଁ ସେ ଚର୍ଚ୍ଚର ପାଷ୍ଟର ପାଖରେ ଶକ୍ତି ଅଛି ହଁ ସୁସ୍ଥ କିଏ କରିବେ परमेश्वर करे को प्रभु को दास करेंगे नहीं ये जो आश्चर्य कर्म पछरे मार्क 16 अध्याय काढ़ा 16 अध्याय 16 पद पढ़ एमाने चिन्ह पछरे जिबे ना चिन्ह आंकर पछरे आए चिन्ह आमर पछरे आइबो आजिकाली मध्य जदि एठी गोटे हिलिंग क्रुसेड हैला ए चर्च खाली के सिट जाई किना बसिथिबो अंटा बथा मुंड बथा पेट बथा बोल बसिथिबो बोल कहले तो कुट तुमे भलो होइछ ठीक होइछ जाई किना से स्पिरिट धरि किना पळे आसबो जो स्पिरिट जाको आजिकाली सभा समिति गोटे काम करूची यीशु ख्रीष्ट काहाकू पछाड़े पके ना पकेले काहाकू आजिकाल मीटिंग रे कोडी पका जाउची पछाड़े बोल कहले की स्पिरिट सेटा एंटी क्राइस्ट बोल कहले कोन ख्रीष्टंकर विरोध रे काम करबा स्पिरिट से जोटा यीशु ख्रीष्ट कले तार विरोध रे आ जणे करूची बोल कहले सेटा हला सही प्रकार वक्ता मान पाखा लाइन रे ठिया है कि ना मोर मुंड ऊपर हाथ रखी प्रार्थना करंतु आज्ञा कौन है वो से स्पिरिट जाक काम करबो सब मीटिंग को तुर ही पळेबा कथा रे को मीटिंग जिबार नहीं पचार आज्ञा मु ए मीटिंग जीबी कि किछि न पचार से मीटिंग पळे जायतिबे देखला वाले कौन आजिकल चेंज लगुच कहूँ आमे एते मेच्योर्ड हेन जे तुम पास्टर को ओवरकम करी पळेला परी पास्टर पचार आज्ञा सेठी गोटे हेउची नाही हमर पडिसा घरे प्रार्थना हेउची आमे बसबु कि नाही पचारी कि ना बस को आत्मा चलीची सेटा भलो हो से लेखा हला विश्वासी मानकर एई सब चिन्ह गुडी को अनुवर्तित हेबो ओके ठीक अछि एई सब चिन्ह गुडी को विश्वासी मानकर अनुवर्तित हेबो प्रेरित 1 अध्याय 16 पद
ଥିଲା ତା ପଛେ କାରଣ ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ବୋଲି ଗଣାଯାଇଥିଲା ଓ ଏହି ସେବା ପଦରେ ଅଂଶପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥିଲା। ସେବା ପଦରେ ଅଂଶ ମଧ୍ୟ ପାଇଥିଲା। ଲେଖ ସେବାରେ ଅଂଶ। ଜହନକୁ ଆସିବେ 13 ଅଧ୍ୟାୟ ଜହନକୁ ଆସିବେ 13 ଅଧ୍ୟାୟର 2 ପଦ ପଢନ୍ତୁ ତ। ଆଉ ରାତ୍ରି ନଅଟା ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଶୟତାନ ସିମୋନର ପୁତ୍ର ଇସ୍କାରିଓତ ଯହୂଦାର ହୃଦୟରେ ଯୀଶୁଙ୍କୁ ଶତ୍ରୁ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ କରିବା ନିମନ୍ତେ ସଂକଳ୍ପ ଜାତ କରି ସାରିଥିଲା। ଓକେ, ଆର ସଂକଳ୍ପ ନଥିଲା। ଏ ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ଆଗରେ ଭଲ ଥିଲା ନା ଖରାପ ଥିଲା? ବହୁତ ଭଲ ଥିଲା। ଆଗରେ ବହୁତ ପୁରାପୁରି ସମର୍ପିତ ଥିଲା। ମାତ୍ର ସେ କଣ କରିଛି? ଶୟତାନ ପାଇଁ ବାଟ ଖୋଲି ଦେଇଛି। ବାଟ ଖୋଲି ଦେଇଛି, ସେଇ ସମୟରେ ଶୟତାନ ଭିତରେ ପଳେଇ ଆସିଛି। ଭିତରେ ପଳେଇ ଆସିକିନା ଭିତରେ କଣ କରିଛି? ସଂକଳ୍ପ ଜାତ କରି ଦେଇଛି। ତତେ ଯୀଶୁଙ୍କୁ ବିକିବାର ଅଛି, ଯୀଶୁଙ୍କୁ ବିକ୍ରୟ କରିବାର ଅଛି। ଆଗରେ ଏମିତି ନଥିଲା। ଯୋଉ ସମୟରେ ସେ ପ୍ରେରିତ ଭାବରେ ନିଯୁକ୍ତ ହେଲା, ଅନେକ ବର୍ଷ ଧରିକିନା ସେ ବହୁତ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ସେବା କରୁଥିଲା। ମାତ୍ର ତାପରେ ସେ କବାଟକୁ ଖୋଲିଛି। କବାଟ କେତେବେଳେ ଖୋଲା ଯିବ? ଶୟତାନ ପାଇଁ। ମନେ ରଖିବେ 13 ଅଧ୍ୟାୟର 27 ପଦ। ସେ ରୋଟି ଖଣ୍ଡକ ପାଇଲା ଉତ୍ତାରେ ଶୟତାନ ତାହା ମଧ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କଲା। କେତେବେଳେ ପ୍ରବେଶ କରୁଛି? ପ୍ରଭୁ ଭୋଜର ଅଂଶୀ ଦଳ ହେଉଛି ସେ। ସେଇ ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଭୋଜ ଖାଇଲେ, ରୋଟି ଖାଇଲେ ଶୟତାନ ଭିତରକୁ ଆସେ କି? କେତେବେଳେ ଆସେ? କରନ୍ତୀୟ ପୁସ୍ତକ 11 ଅଧ୍ୟାୟ 27 ପଦ। ଯେ କେହି ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଏହି ରୋଟି ଭୋଜନ କରେ କିମ୍ବା ଏହି ପାତ୍ରରୁ ପାନ କରେ, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଶରୀରର ଓ ରକ୍ତର ଦାୟୀ ହେବ। ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ପାପରେ ଜୀବନ ଯାପନ କରି, ଖରାପ ଜୀବନ ଯାପନ କରି, ମନଇଚ୍ଛା ଜୀବନ ଯାପନ କରି ଆସିକିନା ଧଳା ଶାଢୀ ପିନ୍ଧିକିନା, ଧଳା ଡ୍ରେସ ପିନ୍ଧିକିନା, ମୁଣ୍ଡ ଛଡେଇକିନା ପୁରାପୁରି ଆସି ବସିକିନା ଯୋ ପ୍ରଭୁ ଭୋଜ ଆମେ ଖାଇ ଦଉଛୁ। ଜୀବନ ଠିକ ନଥିଲେ ଧଳା ଶାଢୀ ରକ୍ଷା କରିପାରିବନି। ମୁଣ୍ଡ ଛଡେଇକିନା ଉପବାସ କରୁଥିଲେ ତାହା ରକ୍ଷା କରିପାରିବନି। ଜୀବନ ଭଲ ଥିବାର ଅଛି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଶରୀରକୁ ଆମେ ମାନ୍ୟ କରିବାର ଅଛି। ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ରୋଟି ମାନେ କୋଉଟା? ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଶରୀର ବୋଲେ କୋଉଟା? ମଣ୍ଡଳୀକୁ ଛି କରୁଥିବ, ମଣ୍ଡଳୀ ପ୍ରତି ଘୃଣା ମନୋଭାବ ଥିବ, ଏଇଟା ଗୋଟେ ମଣ୍ଡଳୀ କି? ଏଇ ମଣ୍ଡଳୀଟା, ଏଠି ଗୋଟେ ଶିକ୍ଷିତ ପାଷ୍ଟର ଅଛନ୍ତି, ଏଠି ଗୋଟେ ଶିକ୍ଷିତ ଲୋକ ଅଛନ୍ତି। ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ରୋଟିର ତୁମେ ଅଂଶୀ ହଉଛ, ସେଇ ସମୟରେ କଣ ହଉଛି? ଶୟତାନ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରୁଛି। ଏତେ ଭଲ ଥିଲା, ସେ କେମିତି ନଷ୍ଟ ହଉଛି? ସେ ଶୟତାନ ପାଇଁ ବାଟ ଫିଟଉଛି। ବହୁତ ଜାଗ୍ରତ। ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ପାପରେ ରହି, ପାପରେ ଜୀବନ ଯାପନ କରି, ମଣ୍ଡଳୀର ନେତା ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ବିଦ୍ରୋହ କରିକିନା ରୋଟି ଖାଇବାକୁ ଆସନ୍ତୁ ନାହିଁ। କାହା ସହିତ କ୍ଷମା ଦିଆଦୁଇ ହେଇନାହାନ୍ତି। ଧୀରେ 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 ଶୟତାନ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିବ, ଅବସ୍ଥା କଣ? ମାନେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ବାଛିଥିଲେ, ଏତେ ଶିକ୍ଷିତ, ସେ ଭୂତ ଛଡଉଥିଲେ, ତାଙ୍କୁ ଟ୍ରେଜରର ପଦରେ ମଧ୍ୟ ନିଯୁକ୍ତ କରାଯାଇଥିଲା। ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ କଣ କରିଛି? ଅଯୋଗ୍ୟ ଭାବରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ରହୁଛି। କିଏ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ପଢିବା 10 ପଦଟି ପଢିବା, ସେଇ 13 ଅଧ୍ୟାୟର 10 ପଦ। କହିଲେ ଯେ ସ୍ନାନ କରିଅଛି, ତାହାର ପାଦ ଧୋଇବା ବିନା ଆଉ କିଛି ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ। ସେ ପ୍ରକୃତରେ ଶୁଚି, ତୁମ୍ଭେମାନେ ଶୁଚି ଅଟ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତେ ନୁହେଁ। ଦେଖନ୍ତୁ,
यीशु ख्रीष्ट जानी कि ना ये मते बिकवा पे रेडी गलानी हेले मध्य यीशु ख्रीष्ट इस्कारित जिहुदा किछि कहू नाहंती यीशु ख्रीष्टंकर प्रेम देख तांकर हृदय को टिके चिन्हिबार आवश्यक रही तांकर हृदय को आम देखबार अछि ये मते यदि आमे जानबू ए व्यक्ति मते मारबा को आसुची ए व्यक्ति मते अल्प समय भितर थाना नहीं जीवो ए व्यक्ति मते एमती कर दबो कोई तार गोड़ धुई देबो हम हां तार गोड़ धुई देबो आमे एमिति व्यक्तिंकर मध्य यीशु ख्रीष्ट जाइकिना गोड़ धुई दउ यीशु को प्रेम को देखो से जानी पारु नहीं चिन्ही पारु नहीं काहे कि भितरे प्रवेश कर दै शैतान भितरे प्रवेश कर दै मंडली भितरे एमिति व्यक्ति एमिति इस्कारित जिहुदा माने मंडली भितरे बसिकिना रहिथिले आमे टिके सावधान रे रहिबा सबु आत्मा को विश्वास करने आत्मा गुडी को आमे चिन्हिबार आवश्यक रही जहा द्वारा कि आमे एई प्रकार स्पिरिट गुडी को ठारू आमे रक्षा पाई परिबा ताको केते कहउचंती देखंतु आमे पढिबा आमे जो पचारा जाउची सेतबेले से 26 पद ତେଣୁ ଯୀଶୁ ଉତ୍ତର ଦେଲେ, ଯାହା ନିମନ୍ତେ ମୁଁ ଏହି ରୋଟି ଖଣ୍ଡକ ବୁଡ଼ାଇ ଓ ଯାହାକୁ ତାହା ଦେବି, ସେ ତହିଁରେ ସେ ସେହି ରୋଟି ଖଣ୍ଡକ ବୁଡ଼ାଇ ତାହା ଘେନି ଇସ୍କାରିଓତ ସିମୋନର ପୁତ୍ର ଯିହୁଦାକୁ ଦେଲେ। से कहले प्रभु किए तुमको धरे देवे बोला से को इस्कार तो जिहुदा बोली कहूना कौन कहउचंती जहाकू मु ए जो रोटी बुड़े किना देवी यीशुंकर प्रेम मते एते आश्चर्य तुम कहि दउनु आमे तो कहि देबु ना मु जानी पारुची आमर कोन दे भाववाणी कहबार जानि दितले मु जानी पारुची से परिवार गंडगोल लागि आछंती तुम जानी पारु न तुम ता घर पाखरे अछ देखि देइ जोल कहउछ तुम का मु जानी पारुची एडे से यीशु ख्रीष्ट ना कहू ना बोले यीशु ख्रीष्ट तांको प्रति बदली जाऊ परिवर्तन हेई जाऊ पुनर्बार से फेरी आसू अनुताप करू केते चांस दउछन केते सुजोग दिया जाऊ देखो इसका तो जीव दल को मु जाक रोटी देबी से काकू देले इसका तो जीव को रोटी देले हेला परे से कोन करबा कथा प्रभु भूल हे गला मु अनुताप करूची मु क्षमा मागुची मु एमती करबा कथा नहीं कहबा कथा कि नहीं नाइ सेंती से को रोटी धरला पळेला से खाइला इस्कारित जिहुदा मंडली भितरे एमिति लोक माने एही प्रकार स्पिरिट मंडली भितरे ए प्रकार काम न करू आमे जानी परिबा चिन्ही परिबा सेति पई आपण मान को निकट रे एसो विषय रखुची प्रिय मान इस्कारित जिहुदा विषय आमे देखु इटा आमे देखलु इस्कारित जिहुदा रो भलो भलो गुण गुडी एबे तारो नेगेटिव विषय गुडी को आमे केता देखबा हला एते कला परे मध्य से बदलु नै केते जण अछंती से माने बदलबे यीशु ख्रीष्ट कहिले कोन कहिले मनुष्य पुत्र जेमिति जाई किना दुख भोग करबो तो करबो मात्र जा हाथ रे से धरे हेबे बा जे नेगा धरे दबो से जन्म न होइतिले भलो होइतांता नरक परकु जाई न तांता एमिति कथा प्रभु यीशु ख्रीष्ट कहिते जन्म न होइतिले कहबा गले से परित्राण पाई नथले उद्धार न पाइतिले ए प्रेरित पद न होइतिले आउ टिके भले तंदा टे कम नरक दंड भोगिता एबे बेसी भोगबस विजेश दिनाकरण जो इस्कारित जिहुदा विषय रे से ताकर बही रे लिखिचंती जे इस्कारित जिहुदा को नरक रे नै ना नरक ठारू पुनी आउ गोटे दूर को नै के लुचै के रखिचंता जेमति कि शैतान दाउ किछि करि पारबो नै ए प्रकार लिखिचंती केते दूर सत्य केते दूर मिछा हमु जणा नै बाइबल रे हम से सब विषय गुडी को हमें देखुनु आमे इस्कारित जिहुदा पढिबा आमे चौहान लिखित सुसमाचार 12 अध्याय रो 4 पद କିନ୍ତୁ ତାହାଙ୍କ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଇସ୍କାରିଓତ ଯିହୁଦା ନାମକ ଯେଉଁ ଶିଷ୍ୟ ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ କରିବାକୁ ଯାଉଥିଲା, हां ସେ କହିଲା, ଏହି ତୈଳ 150 ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରୟ କରାଯାଇ କାହିଁକି ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ
ଧାନ ଗଲା। ଓକେ କେତେ ଟଙ୍କା 150 ଟଙ୍କା ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଆସି କଣ କରୁଛି ବହୁମୂଲ୍ୟ ଜଟାମାଂସୀ ତୈଳ ସେ କଣ କରିଛି ଭାଙ୍ଗିକିନା ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଲଗେଇ ଦଉଛି ଇସ୍କାରିୟତ ଜିହୁଦା ଆଜ୍ଞା କଣ କଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କାଲକୁଲେଟର କାଢିଲେ ଟକ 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 ମାରିଲେ କେତେ ଟଙ୍କା ଏଇଟା ଏତେ ପାଠ ନା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମାରିଲେ ଏଇଟା କେତେ ଟଙ୍କା ଏଇଟା 150 ବୋଲି କହିଲେ ଆମର କାଲକୁଲେସନ କହେ 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ସେ ବହୁମୂଲ୍ୟ ତେଲ ଯୀଶୁଙ୍କୁ ଲଗାଇ ଦେଇଛି ତାଙ୍କୁ ବାଜିଗଲା କାହାକୁ ଲଗାଇ ଯୀଶୁଙ୍କୁ ଲଗାଇ ଦିଅ ଆଙ୍କୁ ବାଧିଗଲା ପରେ କଣ କହୁଛନ୍ତି ଏହି ତୈଳ 150 ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରୟ କରାଯାଇ କାହିଁକି ଦରିଦ୍ର ମାନଙ୍କୁ ଦିଆନ ଗଲା ତା ପଛେ ଶୁଣନ୍ତୁ ମୁଁ କହୁଛି ହଁ ଶୁଣନ୍ତୁ କାହାର ସେବାରେ ଟଙ୍କା ଲାଗିଲା ଇସ୍କାରିୟତ ଜିହୁଦାର ଗୁଣ କଣ ସେ ଯୀଶୁଙ୍କର ସେବାରେ ଯୋଉ ଧନ ଲାଗୁଛି ଟଙ୍କା ଲାଗୁଛି ସେଟା ତା ପାଇଁ ଅପବ୍ୟୟ ତା ପାଇଁ ନଷ୍ଟ କାହିଁକି ଯୀଶୁଙ୍କୁ ତୁମେ ଏତେ ସେବା କରୁଛ କାହିଁକି ତୁମେ ଏତେ ତାଙ୍କ ପାଇଁ ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛ କାହିଁକି ଏତେ ବଡ ମିଟିଂ ସେଠି କରିବା ପାଇଁ ଯାଉଛ କି ଦରକାର ଅଛି ସେଠି 60-70 ହଜାର ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରି ଏଇଟା ଇସ୍କାରିୟତ ଜିହୁଦାର ମନୋଭାବନା ଆମେ କଣ ଜୁମ ରେ ଶୁଣୁନୁ ଆମେ ଆମର ଅମୁକ ଜାଗାରେ ନା କହୁନାହିଁ ଅମୁକ ଜାଗାରେ ସବୁ ମଣ୍ଡଳୀ ଲୋକ ସବୁବେଳେ କହିଲେ ନିରଞ୍ଜନ ଆଜ୍ଞାଙ୍କୁ ଡାକ ଚର୍ଚ୍ଚରେ ଗୋଟେ ମିଟିଂ କର ସେ କହୁଛନ୍ତି ତମେ ଡାକିଲେ ଡାକ ଆମେ ସବୁବେଳେ ତାକୁ ୟୁଟ୍ୟୁବ ରେ ଶୁଣୁଛୁ ତାଙ୍କୁ ଆଉ ଡାକବୁ ନାହିଁ ପାଷ୍ଟର ବିଶ୍ୱାସୀ ମାନେ କହୁଛନ୍ତି ଡାକ ବୋଲିକିନା ମାତ୍ର ମଣ୍ଡଳୀର ନେତା କହୁଛନ୍ତି ଡାକ ନାହିଁ ଏଇଟା କାହାର ସ୍ପିରିଟ ଏଇଟା ଇସ୍କାରିୟତ ଜିହୁଦାର ସ୍ପିରିଟ ଏତେ ଦୂର ଯିବୁ ଆମେ କେତେ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହବ ସେ ଜାଗାକୁ ଯିବା ପାଇଁ ଜାଣିଛ ହଁ ଭୋଜି ଖାଇ ଗଲା ବେଳେ କେତେ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି ସେ ଭୋଜି ଖାଇ ଗଲା ବେଳେ ହାତରେ ଗୋଟେ ପଲିଥିନ ଧରି ଯିବେ ଏ ବାନ୍ତି କରିବା ଲୋକମାନେ କରିକି ବାନ୍ତି କରିବେ ଆହୁରି ସମାଜ ସେଠି ପହଞ୍ଚି ଗଲା ବେଳେ ଖାଇବା ଲାଇନରେ ଆଗରେ ଦିଅ ମତେ ଦିଅ କି ଭାଇ ହୋଇ ନାନୀ ତୁଇ ଖାଉଛୁ ଏତେ ବାନ୍ତି କରୁଛୁ ଆହୁରି ଏତେ ଆଗରେ ଖାଇବାକୁ ରେଡି ନ ଖାଇଲେ କୋଉଟା ବାନ୍ତି କରିବି ବୋଲେ ଭୋଜି ଖାଇବା ପାଇଁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କଲେ ଚଳିବ ପିକନିକ ବୁଲି ଗଲା ବେଳେ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କଲେ ଚଳିବ ମାତ୍ର ଯୀଶୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଯୀଶୁଙ୍କର ଗୌରବ ପାଇଁ ଟିକେ ପଇସା ଦେଇଦେଲେ ଏଠି କାହିଁକି ଦେଲ କାହାର ସ୍ପିରିଟ ଏଟା ତାର ଭାଷା କଣ କେ ସୁନ୍ଦର ଭାଷା କି ନାହିଁ ଏଇଟା ଦରିଦ୍ର ମାନଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ମଣ୍ଡଳୀ ଗୁଡିକର ଅଛନ୍ତି ଆମର ସେମିତି ସିଷ୍ଟମ ନାହିଁ କଣ ମ ସବୁ ବର୍ଷ କଣ ପାଷ୍ଟରଙ୍କର ଦରମା ବଢେଇ ଦଉଛ ତାଙ୍କର ଚିନ୍ତା ପାଷ୍ଟରଙ୍କ ଟିକେ ଦରମା ବଢିଗଲେ ତାଙ୍କର ଚିନ୍ତା ତାପରେ ଯାଇକି ପାଷ୍ଟର ଆଜ୍ଞା ଆମର ଜ୍ୱାଇଁଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ତାଙ୍କର ସାଲାରୀ ଟିକେ ବଢୁ କେତେ ପାଉଛନ୍ତି ନାଇଁ ଆମ ଜ୍ୱାଇଁ ବେଶୀ ନାହିଁ 60,000 ପାଉଛନ୍ତି ଆମର ଝିଅ 50,000 ପାଉଛି ତୋ ପାଳକ କେତେ ତାଙ୍କେ ପାଉଥିବେ 10,000 ତାଙ୍କୁ ଗୋଟେ 1,000 ବଢେଇ ସବୁ ବର୍ଷ କଣ ତୁମେ ପାଳକଙ୍କର ଦରମା ବଢେଇ ଦଉଛ ତୁମେ ଏଇଟା ସେମାନଙ୍କର ଗୋଟେ ମନୋଭାବ ସେମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ ଟିକେ ବଢିଗଲା ବୋଲି କହିଲେ ହଁ କଣ ମୋ ଏତେ ଲକ୍ଜରିୟସ୍ ହଉଛ ତୁମର ସଫା କଣ କିଣୁଛ ତୁମେ ପାଷ୍ଟର ଘର ସଫା କିଣିବାର ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଚେୟାର କିଣିଥିବା କଥା ନହେଲେ କିଏ ଘରକୁ ଆସୁ ଆସୁ ଏ ଚେୟାର ଦିଅ ଇସ୍କାରିୟତ ଜିହୁଦାର ସ୍ପିରିଟ କୁ ଚିହ୍ନନ୍ତୁ ସେ ଏସବୁ କଥା କହିବା ପଛରେ ଯୀଶୁଙ୍କ ପ୍ରତି ଭକ୍ତି ନାହିଁ ତାର କଣ ଅଛି ଲେଖା ଯାଉଛି ସେ ପଢ ସେ ଯେ ଦରିଦ୍ରମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଚିନ୍ତା କରୁଥିଲା ବୋଲି ଏହା କହିଲା ତାହା ନୁହେଁ କିନ୍ତୁ ସେ ଜଣେ ଚୋର ଆଉ ତାହା ନିକଟରେ ଟଙ୍କା କରି ଥିବାରୁ ସେଥିରେ ଯାହା ଯାହା ରଖାଯାଉଥିଲା ତାହା ସେ ଚୋରି କରି ନେଉଯାଉଥିଲା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପାର୍ଟିର ଭାଷା ଗୋଟେ ଅଲଗା ମାତ୍ର ସେ ପ୍ଲାନ କରିଛି ଗୋଟେ ଅଲଗା ଏଇ ଟଙ୍କା ଯୋଉ 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଏଠି ଆସିଥାନ୍ତା ମୁଇଁ କେତେ ମାରି ଖାଇଥାନ୍ତି ମାନେ
आजिकाली चर्च बिल्डिंग बनैबा पई कुड़ा कुड़ा टंका अछि मुई बनैबी बोले मुई बनैबी की पैरवा तुई बनैबू बुझ देखे जे हेले बनाओ चर्च काम हेले हेला नाଇଁ ମୁଁ ବନେଇବି ବୋଲି ଗଣ୍ଡଗୋଳ ହେଇକିନା ସେମିତି ହଉଛି ସେ ଚୋର ଆଗରେ ଚୋର ନଥିଲା ଆଗରେ ବିଲକୁଲ ଚୋର ନଥିଲା ମାତ୍ର ଧୀରେ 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 ଟଙ୍କାକୁ ଦେଖି ଚୋର ଫାଷ୍ଟରେ କେତେ ଚୋରେଇବ ଅଳ୍ପ ମା ବାପାଙ୍କର ପକେଟରୁ ଆମେ କେତେ ଟଙ୍କା ଫାଷ୍ଟ ଚୋରେଇବୁ ଟଙ୍କାଟି ତାପରେ ମା ଦେଖିବେ ଟଙ୍କାଟି ତ ଚୁରେଇଲା ଟଙ୍କାଟି ପରେ କେତେ ଆଇବ 10 ନେଇ ସେ ଟଙ୍କାଟି ବେଳେ ଆଗା ସେ ଭାବୁଥିବେ ନାଇଁ ନାଇଁ କାଠପଡା ନାହିଁ ପିଲାମାନଙ୍କର ଭାବନା କଣ ଉଲ୍ଲିଟା ହଁ ମସଲା ତା ବୋଲି କହିବେ ନାହିଁ ଉଲ୍ଲିଟା କିଛି ଜାଣୁ ନାହିଁ ତାର ପର୍ସରୁ ପଇସା କାଢି ନେଇଛି କିଛି ଜାଣୁ ନାହିଁ ସେ ଭାବୁଥିବ କାହିଁକି ଛୋଟିଆ କଥାକୁ ଟିକେ କହିବି ସେ ବୁଝିଦେବ ନାହିଁ ସବୁବେଳେ ତ ପ୍ରାର୍ଥନା ପାଠ ଯାଉଛି ଚୋରି କର ନାହିଁ ବୋଲି ତ ଲେଖା ହଉଛି ସଣ୍ଡେ ସ୍କୁଲ ଯାଉଛି ମାତ୍ର ଚୋରା ଦେଖିଲା ବେଳେ ମିଶା କିଛି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ଭାବୁଥିବେ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ଇସ୍କାରିତ ଯିହୁଦା ଚୋର ଥିଲା ତା ପଛେ ସେ ଚୋରରୁ ଧୀରେ ଧୀରେ ତାର ପଦ ଉନ୍ନତି ହେଇକିନା ଗଲା ମାଥ୍ୟୁ 26:14 ସେତେବେଳେ ଦ୍ୱାଦଶଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ହୁଁ। ଇସ୍କରିୟୋତ ଯିହୁଦା ନାମକ ଜଣେ ପ୍ରଧାନ ଯାଜକମାନଙ୍କ ନିକଟକୁ ଯାଇ କହିଲା ମୋତେ କଣ ଦେବେ କୁହନ୍ତୁ ଓ ତାହାକୁ ଧରାଇ ଦେବି ବୁଝ ଆଗରେ ଟଙ୍କା ଚୁରଉଥିଲା ଏବେ କଣ କରୁଛି ସେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଏବେ ସେ ବିକିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲାଣି କାହିଁକି ସେ ଶୟତାନ ପାଇଁ ଦ୍ୱାର ଫିଟେଇ ଦେଇଛି ସେ ଶୟତାନ ଆସିକିନା ତାକୁ ସେମିତି କରୁଛି ଗୋଟେ ବାକ୍ୟ ପଢିବେ ଯାତ୍ରା ପୁସ୍ତକ 21:32 କାହାର ଗୋରୁ ଯେବେ କାହାର ଦାସ କି ଦାସୀ କି ବିନ୍ଧେ ବିନ୍ଧେ ମାନେ କଣ ଆମର ଭାଷାରେ ହଁ ଢୁସମି ଦେଲା ଯଦି କାହାକୁ ଗୋଟେ ଦାସ କି ଦାସୀ ଯାଉଥିବ କାହାର ଗୋଟେ ମେଣ୍ଢା କି ଯାଇଥିବ କଣ କି ଯଦି ଆମର କୁକୁର କଥା ହେଲେ ବି ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ଆମ ନିୟମ ଥାନ୍ତା ଯଦି କାହାର କୁକୁର କାହାକୁ ଚୁବେଇବ ତାହେଲେ ତାକୁ ଏତିକି ଟଙ୍କା ଦିଆଯିବ ବୋଲି କହିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ସେଠି ନିୟମ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ନିୟମ ମିଶା କରିବା କଥା ଏସବୁ ଯାକ ଲେଖା ଯାଉଛି ଯଦି ସେମିତି କରେ ତାହେଲେ କଣ ହେବ ତେବେ ସେ ତାହାର ପ୍ରଭୁକୁ ହୁଁ। 30 ସେକଲ ରୂପା ପ୍ରଭୁକୁ ଦେବ। ବୋଲେ କହିଲେ ତାର ମାଲିକକୁ କାହିଁକି ନା ଗାଈ ମାରିଦେଲା ପରେ ସେ କଣ ହେଇଗଲା ସେ ମରିଗଲା ପରେ କଣ କରାଯିବ 30 ସେକଲ ରୂପା ସେ କଣ କରିବ ତାକୁ ଦେବ ଏ 30 ସେକଲ ରୂପା କା ପାଇଁ ଗୋଟେ ଦାସର ମୂଲ୍ୟ ଏଟା ଗୋଟେ ଦାସ ଦାସୀର ମୂଲ୍ୟ ହେଲା ଯୋ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୋଉ ନିୟମ ଅଛି ଗୋଟେ ଦାସକୁ ମନେକର କିଏ ଆମ ଭାଷାରେ ବାଇକ ଢୁକେଇ ଦେଲା ଗାଡି ଢୁକେଇ ଦେଲା ପରେ ସେ ମରି ଯାଉଛି ତାକୁ କେସ୍ ବାଟ କିଛି ହେବ ନାହିଁ ସେ କଣ କରିବ 30 ସେକଲ ରୂପା ତୌଲିକିନା ଦେଇଦେଲେ ହେଇଯିବ ଇସ୍କାରିତ ଯିହୁଦା ଶୟତାନ ଦ୍ୱାରା ଏତେ ଗ୍ରସିତ ଯେ ସେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ଜାଣିପାରୁନାହିଁ ପରମେଶ୍ୱର ବୋଲି ଜାଣିପାରୁନାହିଁ ଗୋଟେ ଦାସର ମୂଲ୍ୟ କିଏ ଏଇଟା ଯୀଶୁ କିଏ ଗୋଟେ ଦାସ ଇଏ ମାନେ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଏଇ ଯୋଉ ପାପ ଯେତେବେଳେ ଆମକୁ ଶୈତାନ ଆମକୁ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଲୋଭନ ଆମକୁ ଦେଖେଇବ ସେତେବେଳେ ଫାଷ୍ଟ ଆମକୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗେ ଏତିକି ଟଙ୍କା ମିଳିବ ତୁ ଏଇଟା ପିଇଲେ ଏତେ ମଜା ଲାଗିବ ତୁ ଏଇ ଭିଡିଓ ଦେଖିଲେ ତ ଏତେ ଖୁସି ଲାଗିବ ବିକିଲା ପରେ ସେ କଣ ହେଲା ବୁଝୁନି ଯେତେବେଳେ ସେ 30ଟା ମୁଦ୍ରାରେ ବିକିଦେଲା ଯୀଶୁଙ୍କୁ ବିକିଲା ପରେ ଅବସ୍ଥା କଣ 27 ଅଧ୍ୟାୟ ପଢିବା ମାଥ୍ୟୁ ମୁଁ କୋଉ ପଦରୁ କହୁଛି 3 ପଦରୁ ସେତେବେଳେ ତାହାକୁ ଶତ୍ରୁ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣକାରୀ ଯିହୁଦା
ଅନୁତାପ କରି ପ୍ରଧାନ ଯାଜକ ଓ ପ୍ରାଚୀନ ବର୍ଗଙ୍କ ନିକଟକୁ ସେହି 30 ଗୋଟି ରକ୍ତ ମୁଦ୍ରା ଫେରାଇ ଆଣି କହିଲା ମୁଁ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ରକ୍ତ ସମର୍ପଣ କରି ପାପ କରିଅଛି। କିନ୍ତୁ ସେମାନେ କହିଲେ, ସେଥିରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର କଣ ଅଛି? ତୁ ତାହା ବୁଝ। ବୁଝ ଏଇଟା ଶୈତାନର ଭାଷା। ତୁ ତୋର କଥା ତୁ ବୁଝେ, ମୋର ଏଠି କିଛି କର, ମୁଁ କିଛି କରିପାରିବି ଦୋଷ, ତୁ ତୋର କଥା ତୁ ବୁଝେ। ଫାଷ୍ଟରେ ପ୍ରଲୋଭିତ କରିବ ଶୈତାନ, ତା ପଛେ ଆମକୁ ଛାଡିଦବ। ସେ ଛାଡିଦବ, ତୋର ତୁ ବୁଝେ ସେଇଟା। ତା ପଛେ କଣ ହଉଛି? ତହିଁରେ ସେ ରକ୍ତ ମୁଦ୍ରା ଗୁଡାକ ମନ୍ଦିର ଭିତରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଗଲା। ପୁଣି ଯାଇ ଆପଣାକୁ ଫାଶୀ ଦେଲା। ଦେଖନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଠିକ ଅଛି, ଫାଶୀ ଦେଲା। ଏଠି ପ୍ରେରିତ ପୁସ୍ତକକୁ ଆସନ୍ତୁ, ସେଠି କେତେ ବଢିଆ କଥା ଲେଖାଯାଇଛି। 1 ଅଧ୍ୟାୟର ଆମେ ପଢିଥିଲୁ, 18 ପଦରୁ। ଏହି ଲୋକ ଅଧର୍ମର ମୂଲ୍ୟ ଦ୍ୱାରା ହୁଁ। ଖଣ୍ଡିଏ କ୍ଷେତ ପାଇଲା। କି ମୂଲ୍ୟ? ଅଧର୍ମ। ଅଧର୍ମର ମୂଲ୍ୟ ଦ୍ୱାରା ଖଣ୍ଡେ କ୍ଷେତ ପାଇଲା। ପୁଣି ସେ ମୁଣ୍ଡ ମାଡ଼ି ହୋଇ ପଡ଼ିବାରୁ ତାହାର ପେଟ ଫାଟିଗଲା ଓ ଅନ୍ତ ବୁଜୁଳି ବାହାରି ପଡ଼ିଲା। ବୁଝନ୍ତୁ, ସେ ତାର ଭଲ କାମ ମିଶା ଠିକରେ କରିପାରିଲା। ପ୍ରେରିତ ପଦର ଯୋଉ କାମ ତାଙ୍କୁ ମିଳିଥିଲା, ସେ କାମ ମିଶା ଠିକରେ କରିପାରିଲା ନାହିଁ। ଫାଶୀ ହେବାଟା ମିଶା ଠିକରେ ହେଇପାରୁନି। ତ ଠିକରେ ଫାଶୀ ତ ଦୌଡ଼ି ଛିଡ଼ିଥାନ୍ତା କି? ଫାଶୀ ହେଇଛି, ତା ପଛେ ଦୌଡ଼ି ଛିଡ଼ି ଯାଇଛି କି କଣ, ଗଣ୍ଠି ଫିଟିଗଲା, ତଳେ ପଡି ଯାଉଛି, ତା ପଛେ କୋଉଟା ଫାଟୁଛି? ପେଟ ଫାଟି ଯାଉଛି। ପ୍ରଭୁ ଭୋଜକୁ ଯଦି ମିସୟୁଜ କରିବ, ସେ ପ୍ରଭୁ ଭୋଜ ଯଦି ପେଟରେ ଯାଇଥିବ, ତାହେଲେ କଣ ହେବ ସେଟା? এই ইস্কারিত জিহুଦାର ପରିସ୍ଥିତି ସେମିତି। ଅଭିଷିକ୍ତ ପରି ଦେଖାଯାଉଛି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ଵାରା ମନୋନୀତ। ଏଟା ମୁଁ କାହିଁକି ଏତେ ବିପଦ ବୋଲି ଆପଣ ମାନଙ୍କୁ କହୁଛି, ଏତେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦ୍ଵାରା ପରିସ୍ଥିତି ଯଦି ଏମିତି ହଉଛି, ଆମକୁ କେତେ ଭୟ ଭକ୍ତିର ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଆମକୁ ଲାଗିବାକୁ ପଡେ। ଦୁନିଆ ଆମକୁ ନଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଦେଖୁଛି, ସେଥିପାଇଁ ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟକୁ ଏଇ ପ୍ରକାର ସ୍ପିରିଟ ଯଦି ପଳେଇ ଆସୁଛି ବିଶ୍ୱାସୀ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ, ଲାଷ୍ଟ ଯାଏ ଜଣା ପଡିବ। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି କହିଲେ, ଇସ୍କାରିତ ଜିହୁଦା ଯଦି 7 ଦିନ ପୂର୍ବରୁ ମରି ଯାଇଥାନ୍ତା, ଆଜି ତାଙ୍କୁ ସାଧୁ, ସନ୍ତ, ମହାପୁରୁଷ ବୋଲି କହିଥିଲେ। ଏତେ ଦିନ ଯାଏ ଭଲ ଥିଲା, ଏତେ ଦିନ ଯାଏ ଯୀଶୁଙ୍କ ପଛରେ ଚାଲୁଥିଲା, ମାତ୍ର ଯୋଉ ଶେଷ ସପ୍ତାହ ଅଛି, ସେ 7 ଦିନରେ ସେ କଣ କରିଛି? ଯାଇ କହିଛି, ମତେ କଣ ଦେବ କୁହନ୍ତୁ, ମୁଁ ଯୀଶୁଙ୍କୁ ଧରେଇ ଦେବି। ଯୀଶୁଙ୍କୁ ଧରେଇବା ପାଇଁ କେତେବେଳେ ଆସୁଛି ମତେ କୁହନ୍ତୁ? ରାତି ବେଳେ। ଇସ୍କାରିତ ଜିହୁଦା ମାନଙ୍କ ସ୍ପିରିଟ ଦିନ ବେଳେ କାମ କରିବେନି, କହିଲେ ଲୁଚି ଲୁଚିକିନା ଗୁପ୍ତ ଭାବରେ କାମ କରିବେ। ରାତି ବେଳେ ଆସିକିନା ସେ କଣ କରୁଛି? ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇକିନା ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ କିସ୍ କରୁଛି, ଚୁମ୍ବନ କରୁଛି। ସମୟ ନାହିଁ ବୋଲି ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସବୁ ପଢଉ ନାହିଁ, ମୁଁ ସବୁ ଲେଖିକିନା ଆଣିଛି। ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଟା ହଉଛି ଗୁପ୍ତରେ। କାହିଁକି ନା ଏଇ ଯୋଉ ସ୍ପିରିଟ ଗୁଡିକ, ଏଇ ସବୁ ଶିକ୍ଷା ଗୁଡିକ ଗୁପ୍ତରେ ଚାଲିବ। ଏଇଟା ବହୁତ ସାବଧାନ। ଜଣେ ଆମ ସହିତ ଆସିକିନା ମିଶୁଛି, ଆମ ସହିତ ବାକ୍ୟ ଡିସ୍କସନ କରୁଛି, ଆମେ ତାର ପ୍ରାର୍ଥନାକୁ ଆମେ ଯାଇକିନା ବସୁଛୁ, ଆମେ ଏ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ଆମର ପାଳକଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଅଛି କି? ଆମ ପାଳକ ଏ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଜାଣିଛନ୍ତି କି? ଆମ ପାଳକ ଆମର ଏ ସଭା ବିଷୟରେ ଜାଣିଛନ୍ତି କି? ଏଇଟା ଲୋକମାନେ ଜାଣିବେ ନାହିଁ। ଇସ୍କାରିତ ଜିହୁଦା ଗୁପ୍ତରେ ଯାଇ ସେମାନଙ୍କ ସହିତ ଫେଲୋସିପ କଲା। ସେଥିପାଇଁ ଏଇ ମଣ୍ଡଳୀର ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ବେଶୀ ଆତ୍ମିକ ଧାର୍ମିକ ହେଇ ଇଆଡେ ସିଆଡେ ସଭା ଗୁଡିକକୁ ଧାଇଁ ବୁଲନ୍ତୁ। ସେ ଗୁପ୍ତରେ ଧରିବ, ସେ ଗୁପ୍ତରେ କାମ କରିବ। ରାତିରେ ଚୋର ଆସିଲା ପରି ସେ ଆସିକିନା କଣ କରୁଛି? ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଚୁମ୍ବନ କରୁଛି। କାହିଁକି ଚୁମ୍ବନ କରୁଛି? ଯେତିକି ଯାକ ଶିଷ୍ୟ ଥିଲେ ଆଉ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଲଗା ଦେଖା ଯାଉନଥିଲେ, ସମସ୍ତଙ୍କର ଦାଢି ଥିଲା, ସମସ୍ତେ ଗୋଟେ ବୟସର ଥିଲେ, ଗୋଟେ ପ୍ରକାର ଡ୍ରେସ ପିନ୍ଧୁଥିଲେ। ରାତିରେ ଧରୁଛନ୍ତି ନା ଏଇଟା,
चोर पर जाई धरुचंती काकू धर देबु यीशु ख्रीष्ट को बोली किना कहि किना हमें पितर को धर देले केमती हेबो चोर को धर देले केमती हेबो सेति पई जनकु से माने बाछुचंती शैतान जन को बाछला ता भितरे प्रवेश कला आ एही प्रकार से काम करी यीशु ख्रीष्ट को धरई दउची प्रिय माने एही प्रकार अनेक लोक अछंती आम घरे आसी खाइबे आम घरे रहिबे आमर जिनस व्यवहार करबे बाहर को जाई कोन बोल कहिबे भल लोक ना खराब लोक से मान आमर मंडली रे आसबे वाक्य सुनिबे आमठारे बढ़बे आमठारे आत्मारे पूर्ण हेबे बाहर को जाई प्रचार करबे किछि भलो मंडली नाही सेटा खराब मंडली सेटा एही प्रकार आमर खाइबे बाहर जाई किना से माने गुण गाइबे यीशु ख्रीष्टଙ୍କ पाखरे आसी इस्कारियोत यहूदा गुण गाय खाउथिला यीशु ख्रीष्ट रोटी खाउथिला यीशु ख्रीष्ट रोटी दउथिले पाद धोई दउथिले उच्च पद रखुथिले बाहर जाई कहूची किछि भलो नाही म डाबू दियो धरे देली आमे टिके सावधान हेबार आवश्यक शेष दिन मानकर इस्कारियोत यहूदार स्पिरिट मध्य मंडली रे काम आमे सेही सब जदि आमे सावधान हेबा नाही ताहले यीशु ख्रीष्ट हाथ धरी हमको बाहर करबे इस्कारियोत यहूदा गेट आउट बोल कहले कि आमे हमर मंडली रे काहो गेट आउट बोल कहलु कि हमर मंडली छाड़ी लोक जाइचंती कि नहीं प्रिय माने काहा को बाहर करवा दरकार नहीं समय आसले परमेश्वर ही धीरे धीरे सबको रिवील करबे को विषय लुचि किना रही सेति पई सब बेले प्रभु को दास माने आ मु मध्ये कहवा को चाहे जो कथावार्ता आपण परस्पर मध्य हेउछंती काली को से कथावार्ता माइक रे अनाउंस करिया सबको सुना जीवो ताहले से कथावार्ता के सुनले मध्य जे असुविधा नहीं सेमती कथावार्ता हम लेबा घर भितरे हमर कथावार्ता भाई भाई सेमती कथावार्ता हेबार छी इसकार तो यहूदा सेमती नथिला गुप्त रे से लुचि रही किना लुचि रही यीशु ख्रीष्टंकर खाइला यीशु ख्रीष्टंक द्वारा ऊपर को उठिला लास्ट को यीशु ख्रीष्टन को बैठा मारला सेटा बड़ कथा मात्र निजे मध्य भलो करि निजे এই सब स्पिरिट को आमे चिन्हिबा शेष दिनर जो अभिषिक्त लोक माने अछंती इस्कारियोत यहूदा परी मंडली भितरे पसी आसी से मान ठारू सावधान है आसंतु प्रार्थना करिया निज को टिके देखिबा मोर जीवन केमिति अछि एटा कौन सी व्यक्ति ने एटा गोटे स्पिरिट बोली आपण मान से स्पिरिट जे प्रकार आम मध्य काम न करुआ गुप्त रे आ तार चर्चा इस्कारियोत यहूदार स्पिरिट प्रभुंक पाई समय बाहर करिबा प्रभुंक पाई खर्च करिबा यदि आपण मानकू खराब लागुछि एटा हला इस्कारियोत यहूदार स्पिरिट परमेश्वरଙ୍କ समय को जो चोरी करूचंती इस्कारियोत यहूदार स्पिरिट ए स्पिरिट रु हमकु बाहरिबार अछि प्रिय भाई ए स्पिरिट रु बाहरिबार अछि परमेश्वर हमर पाद धोई दउचंती परमेश्वर हमकु पुनर्बार जत्न नउचंती सब जानला परे मध्य प्रभु बोझ बढ़ाई दउचंती बदली जा सुधरी जा पुनर्बार तू प्रभुଙ୍କ निकट को चालिया एटा कहउचंती आपण लुचि रही पारिबे नाही आपणकर सही मूढ़पण प्रकाशित हेबा पूर्वरु प्रभुंकर पाद धरिबा को पड़िबो प्रभु को कहबा को पड़िबो प्रभु वही प्रकार अछि दया करी मते बदला दया करी मते परिवर्तन कर प्रिय प्रभुंक लोक माने इस्कारियोत यहूदा से प्रधान याजक पाकु गले फारोसी पाकु गले से माने कहले तू बुझ सेटा कहले इस्कारियोत यहूदा यीशुंकर पाद तळे आसी पड़िथांता आज से बंची जाइथा आज उद्धार पाई जाई पारथांता आज मध्य प्रेरित नाम रे आख्या पाई जाई पारथांता आज मध्य सुजोग अछि हम प्रार्थना आमे करिबा पाई जीवा प्रिय प्रभु हमको सुजोग ऊपर सुजोग दउछन यीशु जानी जानी पाद धउछन यीशु जानी जानी तांको से पदर हटाउ ना बदलिबो फेरिबो एबे हेले तो सुधरी जीवो से चाहूछन रे सुधरीबार समय परिवर्तन हेबार समय प्रिय पवित्र पिता आमे तुमको धन्यवाद दउछे मनुष्य अंतर रे कोन अछि तुम छडा किए जानी पारे
आम चर्च रे गोटे मध्य इस्कारितो जिहुदार स्पिरिट द्वारा आक्रांत न हुअन्तु मु प्रार्थना करूछि सेही स्पिरिट निजे निजको हत्या करे प्रभु निजको बर्बाद करे अधर्मर मूल्य द्वारा प्रभु से क्रय करे मु प्रार्थना करे प्रभु छोटिया मंडली गुटिक देइछ एही मंडलीर जत्नर भारत में देइछ प्रभु अनुग्रह कर प्रहरी तुल्य मंडली को सदा सर्वदा सब प्रकार स्पिरिट रक्षा करने में साहाय्य कर प्रार्थना करुछि विश्वास रे बलवान कर मजबूत कर प्रत्येक प्रकार आत्मा गुड़िक को चिन्हिबा पाई आमान को शक्ति दियो सामर्थ्य दियो प्रभु टंकार लोभ यीशु ख्रीष्टन को छड़ा दरिद्र मानकर चिंता ए सब मनरु बाहरु आमे प्रार्थना करूछु जो माने ऑनलाइन रे अछंती सेमान को मध्य तुम आशीर्वाद करो जो माने ऑफलाइन रे अछंती सेमान को मध्य तुम जत्न नियो प्रभु आस्था दिन मान करे 27-28 जो सभा रही से सभार पाणीपाग से सभा तुम दासंकर उपस्थिति तुमर उपस्थिति से सभा द्वारा अनेक आत्मा रक्षा पाइबे साहाय्य कर प्रार्थना सुनिछ धन्यवाद दी प्रार्थना प्रिय प्रभु यीशु नाम रे मागुछु आमेन हे आमान को स्वर्गस्थ पिता तुम नाम पवित्र बोली मान्य हो तुम राज्य आसु जे परी स्वर्ग रे से परी पृथ्वी रे तुम इच्छा सफल हो आज आमान को प्रयोजन आहार दियो आमान जे परी अपन अपराध क्षमा करियछु सही परी आमान को अपराध सब क्षमा करो परीक्षा रे फल नहीं मात्र मत रक्षा कर राज्य पराक्रम गौरव जुगे जुगे तुमरो आमेन आशीर्वाद ग्रहण करिबा प्रभु यीशु ख्रीष्टन को अनुग्रह पिता ईश्वरन को प्रेम पवित्र आत्मा को शांति और सहभागिता प्रभु यीशु ख्रीष्टन को द्वितीय आगमन पर्यंत आम समस्त उपरे प्रचुर परिमाण रे बर्तु आमेन यीशु रक्त रे जय यीशु नाम रो जय यीशु क्रूस रो जय यीशु